तोहरू लोग लड्डू खाई बजा ताकि केरा तोहरा का पेड़ा तू जा। काल महादेव तोरा गुंडा लोग के तो लौंडा डांस करा देनी। अगर तू नाच के लचनिया नहीं बनल चाहत तो हमके डिस्टर्ब करे कोशिश मत करिया। बचवा देखता नहीं कब तक बच में। चुम्मा अपने बहन के दे दिया। लगवे तो हमारे हाथ पक्का वादा बाटे। आई प्रॉमिस। जी कहीं केकरा से मिले आयल बानी? अब राउर आशीर्वाद लेवे आयल बानी बाबूजी। तोहरा के जरूर कोनो गलत फहमी हो गइल बा जवन तू यह घर में आ गइला। ए बाबूजी ऐसा कौन गलती हो गई हमारा से जी? रहुआ हमके पहचाने से भी इनकार कर रहा बानी। अरे हमरा और बेटा है पवन। बस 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 करा। हमार कोनो दूसर बेटा ना रहे। हमारे एगो बेटा रहल सनोज, जेकरा के महादेव मरवा देलस। हम अपना भाई के मौत के बदला लेवे खातिर ही मुंबई से वापस आइल बानी। जा यहां से। हमरा मंजूर बा। माई ऑफिस खरीद ले बानी। कालो कर पूजा चाहतनी तू और बाबूजी सत्यनारायण भगवान की कथा सुना लो और ओकर उद्घाटन तोहरे लोग के हाथ से होके। कौनो फायदा ना होगी। हमनी के ना आइब जा ना आइब। चला पद्मा चला चला। अरे चला ना। अरे चला भीतर ही चला।